महागणपतये नमः। ओम श्रीललिता महात्रिपुरसुन्दर्यै नमः। दीपं ज्योति परब्रह्म दीपं सर्वतमोपहं दीपेन साध्यते सर्वं ज्ञानज्योतिनमाम्यहं गणपतिगुरुमेकं सच्चिदानन्दरूपं निबोधनिकाव्यसेवं योगमार्गाधिरूढं शरणमुपागतानाम् आर्तिसङ्ग्राज्यवज्रां मम हृदये निवासं भक्तिनम्रो नमामि। गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। ओम ह्रीं गुं गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम गं गणपतये नमः। आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां कुर्यात् घण्टारावं तत्र देवताह्वानलाञ्छनम्।